छपु ऐतिहासिक बाखं दु, गुरुमापा। नेपाःगालय् नांजाःगु ऐतिहासिक बाखं मध्ये थ्व नं छगू खः। थज्याःगु पुलांगु खँत न्हियान्हिथं समाजं तनावनाच्वंगु दु। थ्वयात संरक्षण यानातयेमाःगु थौंया ईया माग खने दु। थ्व हे खँयात ध्यान तयाः छम्ह पासां बियादीगु थ्व बाखं गथे खः अथे हे न्ह्यब्वयाच्वना। बाखं पतिहाकः जूसां जानकारीमूलक जू। बाखं ब्यूम्ह भाजु न्हापा थें हे थःगु नां सार्वजनिक याये मयःम्ह जुयाः वय्कःया नां मधाइगु जुल। न्यने बाखं गुरुमापा। बाखं थथे न्ह्याइ। येँ देय्‌या इतुम्बालय् केशचन्द्र धइम्ह व्यापारी छम्ह दु। व व्यापारी तसकं जू म्हितेमाःम्ह। जू म्हितु म्हितुं थःगु श्री सम्पत्ति दक्व फुनाः फगिं जुल। न्हिं न्हिं नयेत तक नं धौधौ जुल। वया तता छम्ह थँबैया तःधंम्ह व्यापारी सिंहसार्थ बाबुया कलाः जुयाच्वन। छन्हु नयेत ततायाथाय् वन। ततां किजा वयेवं मानय् यानाः लुँया भुइ जा तनाबिल। केशचन्द्रं साक्क जा नल। जा नये धुनेवं लुँया भु प्वःचिनाः ततायात छुं छां मधासे कुइँच्च जुइक छेँ थासं बिस्युं वन। लुँया भु ज्वनाः म्हिताः सुचुक बुइवं हाकनं तताम्हय्‌सिथाय् जा नः वल। थुपालय् तताम्हं वहःया भुइ जा तनाबिल। थुबलय् नं केशचन्द्र वहःया भु ज्वनाः कुइँच्च जुइक बिस्युं वन। वहःया भु नं जू खालय् बुसेंलि हाकनं तताम्हय्‌सिथाय् दुहां वल। थुपालय् तताम्हं जा बँय् प्वंकाबिल। तताम्हं थथे जा बँय् तयाब्यूगुलिं केशचन्द्रया तसकं नुगलय् स्यात। केशचन्द्र न्वनी मवासे बँय् च्वंगु जा छकू रुमालय् प्वःचिनाः देशय् दुहां वये मखुगु तातुनाः तापाक्क पिहां वन। केशचन्द्र वंवं वं अन कन्तारगु थासय् थ्यन, गुलिसिनं सिलु नं धाः। अपाय्‌मछि हाकः न्यासि वये धुंकूगुलिं नये नं मास्ति वल। थःम्हं ज्वनावःगु जा प्वः फ्यना स्वत। न्हिच्छि प्वःचिनातःगु जा दुमु दुमु हे नवयाच्वने धुंकल। व जा नयेत निभालय् पानाः भचा आराम काःगु ला सारक्क न्ह्यः वल। केशचन्द्र न्ह्यः वयाच्वंतलें वया नये धकाः हिलातःगु जा दक्वं बखुंचात वयाः नयाबिल। केशचन्द्र न्ह्यलं चाःबलय् रुमालय् हिलातःगु जा छगः हे मदयाच्वने धुंकल। बरु जाया थासय् बखुंनं फानातःगु खि दक्व लुँ जुयाः रुमाल जाय्‌क दयाच्वन। केशचन्द्रं लुँ दक्व प्वःचिनाः ल्ह्वनेत स्वन, ल्ह्वने हे मफु। व हे इलय् गुरुमापा लाखय् अन थ्यंकः वल। केशचन्द्रं लुँ प्वः ज्वनाबिल धाःसा छन्त शहरय् यंके धकाः ह्यय्‌कल। गुरुमापां नं मनूया ला नये दयेमा धकाः शर्त तल। केशचन्द्रं ज्यू, बरु सुं नं मनुखं छंगु नां कयाः छन्त बीगु धाःसा जक छं नये दइ धइगु कबुल याकाः लुँया भारी गुरुमापायात क्वबिकाः इतुम्बालय् थःगु छेँय् हल। अनंलि केशचन्द्र जू म्हितःगुनिगु ज्या त्वःतल, थःगु छेँय् गुरुमापा छम्ह नं बिसिकातल। अनंलि येँ देशय् मस्त ख्वयाः हाय्‌काच्वनीबलय् लाखय्‌यात बियाछ्वये माल ला, गुरुमापायात बियाछ्वये माल ला धाल कि मस्त त्वनीगु जुयावल। न्हि बिनावंलिसे मस्त त्वनीगु अप्वयावल। लिपा जूलिसे मस्त केशचन्द्रया छेँय् च्वंम्ह गुरुमापां नं नःगु धकाः सिल। देशय् दक्वसिनं गुरुमापायात देशय् तये मजिल धकाः तिनिख्यलय् तये यंकल। तिनिख्यलय् तये यंकूगु बापत दँय् छकः मेय् छम्हय्‌सिया ला, जाकि छमुरी जा, माय्‌किं चौरासी व्यञ्जनया फाउ पुन्हि खुन्हु नकः वनेमाःगु यात। गुरुमापायात मस्तय्‌गु रक्षा यायेमाःगु कबुल याकल। अले तिनिख्यलय् स्वंगः अर्गचा छथाय् मुनकि चीकीगु ज्या गुरुमापायात बिल। उकिं थौं तकं तिनिख्यलय् स्वंगः अर्गचा छथाय् लात कि गुरुमापा वइ धायेगु चलन दु। नापं थौं तक नं फाउ पुन्हि खुन्हु गुरुमापायात जा नं नकः वनीगु चलन दनि। केशचन्द्र महाविहार इतुम्बाहाः केशचन्द्रं दय्‌कूगु धाइ। थ्व बाखं थुलि हे क्वचाल।